साले। अरे मैं, वो ना। अरे अर्जुन भाई, हाँ? काली शहर से, हाँ? विधायक जी के मेहमान आही, ओला शहर से लेके आना हे। कोन मेहमान आवत हे? अउ ओहा शहर म कोन तीर मिलही? अब हमन ला कहाँ जाना हे? काली बिहनिया विधायक जी के मितान के बेटी हवाई जहाज ले एयरपोर्ट म उतरही। अच्छा, एयरपोर्ट जाबो, हवाई जहाज देखे ल मिलही, अउ शहर के टूरी मन ला देखे ल मिलही, अउ संगे संग शहर के होटल म खाए ले घलो मिलही। अबे साले, हैं? ते मॉल के नाम काबर नहीं लेस बे? City mall, Magneto mall, coupon mall, उहाँ नहीं जाना का तोला? माल? अबे माल नहीं, मॉल, मॉल। हाँ, माल। शहर में एक से एक माल होही भाई। अनारकली डिस्को चली। अरे, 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 माल। ए, ए, अरे, रुक, ए, रुक, रुक, रुक। आना। अरे, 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 रुक तो, रुक तो। अरे, रुक तो भाई। का होगे बे? अरे, ते समझत नहीं हस। अबे, तैं तो अइसे करत हस, जइसे मैं गाड़ी नहीं रोकतेंव, त तोर सांस रुक जातिस। अरे, बहुत दिन बाद तो अकेला मोर अनारकली मिलिस हे। अनारकली? अच्छा, अब समझेंव साले सलीम, कहाँ हे बे तोर अनारकली? पाछू डहर हे ना। चल ठीक हे, काली होत बिहने मैं तोर घर आ जाहूँ। शहर जाए बर तैयार रहिबे। हाँ, हाँ, मैं तोल मिल जाहूँ। अब ते जल्दी से यहाँ से फूट, मोर टाइम बर्बाद मत कर। हैं? मोला नहीं मिलवावे कभी। अब ते जान मोर भाई, का ते कबाब में हड्डी बनत हस यार। काली तैयार रहिबे रे। हाव, हाव, अनारकली। तरी हरी नाना मोर नाना रे सुहाना। मोर करीना। मोर शाहिद। कैसे हस मोर ऐश्वर्या? तैं कहाँ रहिस मोर सलमान? तोला देखे बर तरसत रहेंव मोर रेखा। तैं मोर दिल के धड़कन ला का जानबे रे अमिताभ? तोला का मैं डोकरा दिखत हों, जेमा अमिताभ कहत हस? आय हाय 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 हाय। रेखा ला का तेहा 16 साल के समझत हस? अरे छोड़ ओमन ला। ओमन तो सब एंजॉय करके अलग हो गे हे। फेर हमन ला तो जिंदगी भर म साथ रहना ना मोर रानी। तेहा तो मोर करेजा के बात कही डारे। तोर बिना जिनगानी जइसे कुआं बिन पानी। चल ना, खेत कोती जाबो। नहीं, मैं अभी नहीं जा सकूं। काबर कि मोला घर में कुछ जरूरी काम हे। सुन, रतिहा हमर घर के छत म आबे। हाँ? मैं तोर रद्दा देखहूं। मैं जरूर आहूं मोर करौंदा, जरूर आहूं। तहन हमन तैं आ तो जा, फेर जौन तैं चाहबे। मैं जरूर आहूं मोर रानी। अतेक बेरा होगे, अभी ले संतोष आए नहीं हे। भगवान ह जाने कि वो ह कहाँ फंस गे। अनारकली, तैं यहाँ का करत हस वो? बाबू, काहे कि मोला बेचैनी कस लागत रहिसे, तेकरे सेती ऊपर आए हूँ। समय बुरा चलत हे, जवान टूरी ल ऊपर नहीं सुतना चाही। तैं एक काम कर, नीचे जा अउ दू गिलास पानी पी के सूत जा। अरे नहीं बाबू, मोला कुछु नहीं होए हे, तैं नीचे जा अउ सूत जा। मैं बोलेंव ना, चल। अउ सुन, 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 ये तसमा ल घलो संभाल के रखबे। चल जा। बाबू। अरे, कनिहा धर लिस रे। हाँ, का बात हे मोर रानी, मुंह ढाक के सोए हस का? चल कोई बात नहीं, आज तोर सब नाराजगी ल दूर कर दूं। भगवान कसम, मोर ये जनम के हर इच्छा पूरा होगे। आजा मोर रानी, आजा, आज तोला जन्नत के सैर करवा दूं। अब ते ज्यादा इतरा झन, अब मोर बाहां में आजा, एकर पहिली कि वो साले खुसट तोर बाप आ जाए। का? हाँ, हाँ, ठीक कहत हूँ। वो साले मोला देखथे, तहान ओकर गुस्सा सातवां आसमान में चढ़ जाथे। पता नहीं वो साले ह कोन घड़ी में पैदा होय रिहिस होही। मोर बस चलही ना, त सबसे पहिले वो साले बुढ़ऊ ला मैं मारहूं। का कहे बे? साले गली के कुकुर के नाती। मैं का बे? यहाँ का करे बर आस बे? पता नहीं कका, मोला तो नींद में चले के बीमारी हे कका। मैं तोर बीमारी के इलाज करत हूँ बेटा। ले। कैसे बेटा? बने लगिस? डंडा म झन मार कका। हाँ। मोर गोड़ हाथ टूट जाही बे। ओमा का हे बे? मैं तोला हाथ से मार डारहूं। चल। तोर गोड़ हाथ में कहाँ ताकत हे फोसवा? ले मान, इते ते बानी गोल गोल रानी। मोला माफ कर दे कका, मैं तोला पोटारे बर नहीं आ रहेंव कका, मैं तोर टूरी पोटारे बर आ रहेंव। आज मैं तोर खटिया रेंगाहूं रे, तोर दाई ल भैंसी चाबे। मैं घुसर गे। ये सही में खटिया रेंगत हे। तो खटिया रेंगत हे। अरे वाह रे बेटा, भारी स्मार्ट बन के खड़े हस। रात में जल्दी सो गे रहेस का रे? जल्दी सो गे रहेंव? अरे रात भर जगे हों यार। यानी ते रात भर शहर जाए के खुशी में जागेस का रे? अंग अंग एकदम पिरात हे यार। अच्छा, मतलब रात में अनारकली संग तोर मिलन वाला रात रिहिस हे। ते फालतू बिहनिया बिहनिया मजाक करे बर तैयार हो गे। अरे बाप रे, अउ वो साले अनारकली के बाप हा। अरे अबे मत बता, मैं सब जानत हूँ कि अनारकली के बाप हा तोर संग का का करिस हे। का हो गे भाई? फेर अर्जुन भाई, हाँ? ए मधु बाबू के आदमी मोला ठीक नहीं लगे यार। काबर? बता तो नहीं सकंव, फेर मोर दिल ह कहिथे, ओमन ठीक नहीं हे यार। तेहा कुछ भी गोठियाथस बे, ऐसे कुछ नहीं। अब छोड़ ओमन ला, अब तो हम शहर जात हन, मजा उड़ाबो। अरे वो होटल, हवाई जहाज, अरे वाह, एक से एक टूरी मन ला देखबो। बेटा, एक बात सुन ले। हाँ? शहर में तैं ज्यादा अगर होशियारी मारबे ना, हाँ? तो उहिच्चे तोला धर के कूटहूं। हाँ, नहीं, नहीं भाई। हमन काम से जाथन बे। फेर मजा उड़ाबो भाई। हाँ, हाँ? मजा ता उड़ाबे करबो। हमन गांव ला आए हन। अब परसदा? आप प्रिया जी आओ? या। मैं संतोष अउ ये अर्जुन। हेलो अर्जुन। हेलो, हमन ला मधु बाबू भेजे आप ला लाए बर। ओके। चलो, सामान उठा। हाँ तो चलो ना, चल प्रिया जी। अच्छा अर्जुन, हाँ? गांव जाए से पहले मोला थोड़ा शॉपिंग करना हे अउ अब्बड़ भूख भी लगत हे। अरे, तैं मोला पूछ ना, मैं सब जानथों ना। अब ना, कूपन मॉल जाबो। अउ ना, अउ कोनो बढ़िया से रेस्टोरेंट, होटल में खाबो, है ना? मैं सब जानथों, मैं सब जानथों। ठीक है। आओ मैडम। हाँ। बैठो। Thank you. Waiter. हाँ। तोर पारा वाली है? हाँ? अरे वो हे, ओदे, ओदे। हाँ, जा। साले देहाती, आदमी हस, आदमी जैसे रह। ये तोर गांव के चौक के कोनो होटल नो हे, समझ गेस? साले। चल जा, तैं मोला मत समझा। अइसन होटल में मोर रोज आना जाना हे। बात करत हस। ऐसे बैठ, ऐसे बैठ। ले आओ। हाँ। शुरू करो। का होगे बा? आराम से बे। भाई वाह, मोला मजा आ गे। मैं सोचे नहीं रहेंव कि मोर वेलकम अइसे होही। वेलकम? हाँ? कोन कोती मैडम? एती तोला कोन कोती बैल दिखत हे? अबे साले झोलटू, मैडम ह कहत हे कि ओकर स्वागत बड़ जोरदार तरीका से होइस। मैं जानत रहेंव। मैं मजाक करे हंव। ले खाव ना, खाव तुमन। कइसे बसंती? तोला अइसन का जरूरी काम पड़ गे रहिस हे, जेन तोला अतेक सुनसान रास्ता म अकेल्ला आए बर पड़ गे? बाबूजी के तबीयत बहुत खराब हे, ते पाय के मैं दवाई ले बर गे रहेंव। दवाई लेके लौटत रहेंव, त ये रोगहा मन पाछू पड़ गे। चल, चल बसंती, सब ठीक हो गे ना? मैं रहेंव करके तोर इज्जत बाँच गे, वरना आज तोर तुतरू बजाए के पूरा प्रोग्राम बना रहिस ओ मन ह। कइसे रे साले? हैं? बहुत बड़े-बड़े बात करत हस। अबे एखर ले जादा तें डर्रा गे रहेस। साले ओमन चल दिस त हीरो बनत हे। आ चल ना भाई, अब मैं मारों चाहे तैं मारस, बात तो एके हे ना। अउ वइसे भी का हे, एकर इज्जत तो बाँच गे ना। अबे, एती आ, एती आ। साले। वइसे यार, ये साले अजनबी मन ला हमर गांव म पहिली बार देखे हंव। हव यार। ए राजा। हाँ भइया। बसंती ला एक कन गांव छोड़ दे यार। हाँ भइया। हाँ, जात हंव भइया। चल। चल बे। हाँ, ठीक हे, ठीक हे भाई, तोर काम हो जाही। ठीक हे मनीराम जी। ठीक हे। जय जोहार मनीराम जी। राम राम। अरे आओ, आओ अर्जुन भाई। अउ बता भाई, कइसे चलत हे काम काज? कहाँ कहाँ गे रहेव? आय? वाह, कहाँ कहाँ गे रहेव पूछत? अरे आपे तो मोला भेजे रहेव परसदा गांव। मैं पूछत हंव, परसदा में तुमन कहाँ कहाँ गे रहेव? हाँ। कहाँ कहाँ गे रहेन? अरे रद्दा म गे रहेन, बस्ती म गे रहेन, तरिया म घलो गे रहेन धोए बर। सड़क के सर्वे करके आए हंव। अउ गांव वाला मन ला गांव म नवा तालाब के बारे म बताए हंव। हाँ भाई, का बोलत रही गांव वाले मन ए बारे म? गांव वाला मन त बड़ खुश हे मनीराम जी। कहत हे, ये बार हमर विधायक जी के कार्यकाल म विकास के बात होवत हे। गांव वाले मन बिल्कुल ठीक कहत हें, ये बार विकास के ही बात होही। कोन जनी काकर काकर विकास होही ते। का बोले रे? मोर बोले के मतलब ये हे कि हमर विधायक जी के कार्यकाल में विकास ही विकास हे। विकास अवस्थी, विकास शर्मा, विकास देवांगन, विकास खाना। हे! लइका हे, मजाक करत हे। अर्जुन भाई, आज तोला मैं विधायक जी ले मिला देत हंव। वो काली ले तोर काम काज के बारे में पूछत हे। चल ओखर ले मिला देत हंव। हाँ, हाँ, चलो, चलो। अरे रुक ना अर्जुन, मोर पेट मोर साथ नहीं देवत हे यार। होटल में बड़ अकन खा डरे रहेंव ना। वाह, साले गाड़ी ह नहीं रुकय। अरे मरवा देबे का भाई? अरे रोक दे ना यार। अर्जुन, गाड़ी रोक दे ना। तें केहे हस तो रोके हंव। अच्छा, हम कहेन तेकर कोई कदर नहीं हे। अरे वाह, आपके कैमरा तो बहुत बढ़िया है। कइसे अर्जुन, का खबर हे? हैं? हाँ, सब ठीक है, चल। हाँ, तुमन कहाँ जात हो? मैं भी साथ चलंव का? नहीं। अरे सुन, अरे जात कहाँ हो तुमन? अरे मैं अपन ड्यूटी करत हंव यार, विधायक जी के मेहमान ला घुमात हंव। तें अपन ड्यूटी कर, जा, मुनीम तोला बलाथे। चल जा, जा, जा। आइए प्रिया जी। हाँ। अरे सुन ना यार, अच्छा बेटा, हैं? लड़की मिलिस त मोला भुला गेस। ठीक हे बेटा, तें लहुट के मोरे पास आबे ना, हाँ? महूँ जात हंव अनारकली से मिले बर। ये टाइम अच्छा हे, ओकर राक्षस बाप अउ ओकर माँ दूनों झन खेत म होही। मजा आ जही अनारकली। कइसे रे बाबू? एती आ, एती आ। तें अभिच्चे आए हस अउ अभिच्चे जात हस। का बात हे? तुंहरे मन के नौकरी बने हे यार। हम साला इहाँ 24 घंटा पड़े हन गेट म। तैं ह ना, मोर दिमाग के ना झन कर, समझ गेस ना? हाँ, मैं तो तोला बाद में देखहूँ। हाँ। चल। अनारकली, मैं आत हूँ। अनारकली। हैं? अनारकली। अरे मोर रानी अनारकली, तें जल्दी से बाहर आ जा ना वो। तोर से मिले बर मोर जियरा बेचैन हे। अई, आज जल्दी आ गेस का? हाँ? कइसे जी, का बात हे? आज बड़ रोमांटिक होवत हस। ले रहा, मैं 2 मिनट में आत हूँ। ये आवाज तो मोर अनारकली के नो हे। फेर अंदर में कोन नहात हे? नहीं, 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 नहीं। ये मोर भरम हे। अंदर में तो मोर अनारकली ही नहात हे। ओहो। बेरा रोगहा नी तो, तोर अतेक हिम्मत के दिन मान घर म घुस के मोला छेड़खानी करत हस रे। अरे, मैं तो अनारकली समझत रहेंव। अरे, ओ दाई, अरे, मैं तो तू छेड़ा बना रहा हूँ। साले कोड़ा जा, कोड़ा मार। अरे, तोला का होगे? तोर चेहरा तो अइसे दिखत हे, जइसे कि 100 जूता खा के आवत हस। अनारकली, गौकिन, तोर से मया नहीं रहितिस ना, त तोर माँ बाबूजी ला, दूनों झन ला फांसी चढ़ा दे रहितेंव। ए, तैं मोर माँ बाबू ला कुछु झन बोल। त मैं का करों त? तोर सन मिले बर जाथों, त कभू तोर बाप मारथे, त कभू तोर माँ मारथे। इन दूनों झन के पिटई के चक्कर में मैं तो लतखोर हो गेंव ना। हाँ। तैं एक काम कर, हाँ? जल्दी से मोर साइकिल में बइठ, कहूँ तोर माँ आ जाही ना, त मोर संगे संग तोरो काम हो जाही। अच्छा, अच्छा, चल, पहिली एक ठन मोर बात तो सुन ले। रह ना, खड़ा करन दे। काला? साइकिल ला। हो गे। चल ना। चल। तैं तो मोर करेजा के टुकड़ा हस रे मोर राजा। तैं मोर खातिर दू चार लात खा गेस मोर बाप ले, त का होगे? सुन, दिमाग ला झन खराब कर। अच्छा, तोर आँखी ला तो मूंद। काबर? अब तहूँ मोला मारबे का वो? अरे नहीं रे मोर राजा, तोर बर एक ठन गिफ्ट लाने हँव, गिफ्ट। गिफ्ट लाने हस? आहा। आँखी मूंद। Thank you. ये हे हमर गांव के सबले पुराना मंदिर, 200 साल ले भी ज्यादा पुराना हे। अच्छा? एती आ। का होगे रे? तोर जोड़ी बढ़िया हे। आय? आय का? चल फुट। ठीक तो कहत हे, चल फुट। फूटत हँव भाई, फूटत हँव। बाय बाय। बच गे यार, जल्दी बॉल फेंक ना। अब तो आउट हो गए। जल्दी बॉल फेंक ना। अरे ते बीच से हट ना। अरे एक कन तो दम धर रे, एक कन तो दम धर। ओहो, हो गे, हो गे, हो गे। चलाओ ना नैन से बान रे, निकल जाना बेईमान रे। ये बॉल। अरे बच गया यार। ए चौवा। अबे, सारा बेटो, अबे कामा सोचहूँ बे, अबे पानी हरे, अबे सारा हो, अबे पानी लान दव रे, कामा धोहूँ रे, साले तरिया घलो सड़क के ओ पार हे, आदमी मन आवत जावत हे, साले डोकरा हो, मर गे रे साले हो। तुम्हर मारे मार लगे हो रे साले हो। मर गे भौजी, देख तेरी। एक तो मैं अवइया जवई के मारे मार लगांव रे साले, तो कहा हो रे। अबे ये जोकर, बिहनिया बिहनिया ल का करत हस बे? चल भाग बे। साले इहाँ मैं अपन फतफताए हँव, ते फतका मत मोला। साले होशियार हो रे। अर्जुन, अर्जुन, अबे, अबे, का होगे बे? मैं भारी मुसीबत में हँव भाई। मोर मदद कर दे यार। ओ साले मन पानी गिरा दिस, क्रिकेट वाले मन ह। धोए नइ हँव यार। मोर बर पानी के व्यवस्था कर दे भाई, प्लीज यार। अच्छा बेटा, साले अंड संड खाबे तैं, अउ तोर धोए के इंतजाम करँव मैं। कर दे ना भाई। तोला एक ठन आइडिया दँव। हाँ? तेहा घोसर ले, अउ ओकर बाद तरिया म जाके धो लेबे। अरे वाह, एला त मैं सोचेच नइ हँव यार। ये तो बढ़िया हमर देसी आइडिया हे। अरे, का होगे बे? अरे, कांटा खुसर गे यार। अच्छा, अच्छा। अरे, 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 पानी ल झन पी ना भैया। अरे, दे दे ना यार, धोए बर यार। ए अर्जुन भाई, अरे, दे दे ना यार। अरे, पानी ला दे दे ना भैया। अरे, अरे, झन पुरख ना यार। अरे, एक कन तो दे दे यार। अरे, दे दे ना यार। अतका म चल जाही? अरे, ओतके ला दे दे रे भैया। भाग गया भैया। बने करे भाई। अबे, हाथ झन लगाबे, साले बने धोए नइ हस अभी। ठीक है। अच्छा, एक बात बता अर्जुन, तोर अउ प्रिया जी के का चक्कर हे यार? का मतलब? अरे, जउन अंदाज में तें प्रिया जी के हाथ ला धर के निकले हस ना, ए बात पूरा गांव में चर्चा के विषय हे, समझे? त मैं का करंव? मैं का करंव? अरे, कहूं ये बात ह विधायक जी के कान में पहुंच जाही ना, त ठीक नहीं होही अर्जुन भाई। संतोष, मोला तैं एक बात बता, तैं अनारकली संग कतका मया करथस? अरे, अपन जान से ज्यादा यार। ओकर ऊपर कहूं कोनो मुसीबत आ जाही, तब का करबे? ओकर सब मुसीबत ला मैं अपन सर ले लूहूं। अउ मान ले ओकर शादी कहूं अउ तय हो जाही, तब? पहिली तो अइसे होवन नइ दंव, अउ कहूं होगे ना, त ओला उढ़रिया धर के भाग जहूं। फेर अर्जुन, ए सब तैं पूछत काबर हस? काबर के तैं अनारकली ला दिल से मया करथस। हाँ भाई। त सुन, पहिली बार एयरपोर्ट म जब मेंहा प्रिया ला देखे रहेंव ना, मैं तब से ओला मया करत हंव। अउ प्रिया भी मोर संग मया करथे संतोष। संतोष, मया जेन होथे ना, वो दिल से दिल के मिले के बात होथे। मया आंखी ले आंखी के बोली होथे। मंदिर के आरती सही पवित्र होथे मया। मया न जात देखय, न धरम। मया तो बस दिल से दिल के बोली ला समझथे। हाँ, हमन आपस म मया करथन, अब हमन ला कोनो जुदा नइ कर सकय। का मधु बाबू, अउ का गांव वाला मन? वाह अर्जुन वाह, तैं मया के कोनो नवा इतिहास जरूर रचबे। मान गेंव अर्जुन, मान गेंव। अरे हाथ मिला यार। अरे देखत का हस, मिला ना। अबे पहिली हाथ ला तो धो के आ। अरे ये तो खाए के हाथ हे यार। एमा मिला। अरे मिला। अबे, मिला। अबे, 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 मना करो तो। मैं मार दूं तो। मिला, मिला, मना करो। मिला, देख, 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 मिला। अच्छा। ये देख, ये कइसे हे? हाँ, ये बने दिखत हे। ए ह बने हे। भैया, ये कतिक के? ये 10 रुपए के दीदी। हाँ, हाँ। ओला छोड़, ए बने हे। नहीं, नहीं, ये वाला नहीं। तहूं ल देखा दो बहिनी। ये वाला अच्छा हे। हाँ बहिनी, ये 10 रुपए के। ये वाला तो 5 में आ जाही। माँ। काय? मैं एक काम ला भुला गे रहेंव। का काम हे? ओ बाबू हा ना खेत में सब्जी टोर के रखे हे, ओला लाए बर जाना हे। आई, ओला लानेस नहीं रे? गाय गरू मन खा दिही ना, ओकर बाद ना तोर बाबू हमर मन के ठिकाना नहीं रखही। जा जल्दी लेके आ, अउ मैं चूरी लेवत हूँ। ठीक हे। तोला शरम वरम हे कि नहीं हे? अरे तोर से शरम करहूं त जाहूं कहाँ मोर रानी? अच्छा, चल जल्दी बता, का काम हे? अरे काम तो तोर से जिनगी भर के हे वो। का का काम ला बताऊं? चल, जादा नौटंकी झन कर, जल्दी बता, नहीं तो मैं जावत। अरे सुन तो, बात अइसन हे अनारकली, तोर बाप ना यमराज की तरह हे अउ तोर माँ रावण के बहिनी। इन दोनों झन के कारण मैं मिल नहीं सकंव। मोर जिनगी हराम हो गे साले हा। देख, फेर मोर माँ बाप ला उल्टा सीधा झन कह। का उल्टा अउ का सीधा अनारकली? मोर पूरा जिनगी उल्टा सीधा हो गे वो। ना मैं सो सकत हूँ, ना मैं जाग सकत हूँ। अच्छा, चल बता, का बात हे? त सुन। हाँ? मोर साइकिल म बइठ। हव, कहीं दूर घूम के आबो। हाँ? तब जाके मोर जी ह जुड़ाही। हाँ, मैं समझ गे तोर मक्कारी ला। तो चल ना। त चल। त चल।